एला कोई दूसरा आदमी जाके देखे ना पिक्चर ला, क्या बकवास बना दिए यार, क्या यार, क्या हो रहा है, इसे एक बोल दिही भैया। नमस्कार, जय जोहार संगवारी हो। तो अमलेश नागेश के पिक्चर हंडा रिलीज हो गे 5 तारीख को छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमाघर म रिलीज होइस हवे। ओखर बाद बड़ अच्छा लोगन मन के कमेंट घलोक आवत हे, अउ ये भी कहत हे कि कुछ कमी घलोक हवे। तो पिक्चर तो अभी मैं देखे नहीं हूँ, ताबिर भैया देखे हे, तो बड़ा सुघर बता पाही कि पिक्चर का वाकई कतना बढ़िया हे, कतना कुछ का कमी हे। तो जी, जी। ताबिर भैया। तो बिल्कुल भाई, हंडा तो बहुत ऐसे बगरे हे कि सबो सिंगल स्क्रीन ठठाठस भर गए हे। शाम सिनेमा में रात के शो में भी लोगन आथे, सवेरे 9 बजे भी आथे। तो अमलेश नागेश के जादू हे जो चलत हे, भड़भड़ा के चलत हे। वो जतना ही सबो जन हंस हंस के जावत हे, हंडा ल सकेलत हे। हंसी के, मैं एक जगह लिखे हों कि हंसी के व्याघ्र हे, मतलब वो कई गुना हंसी हे, वो हंसी के रफ्तार ला बढ़ा दे हे। दरअसल देखो, दो प्रकार के कॉमेडी कहे जाथे, एक सिचुएशनल, एक स्लैपस्टिक कॉमेडी। मतलब का, एक सिचुएशनल मतलब एक फिल्म रहिथे, जैसे आप गोलमाल, अमोल पालेकर के देखे हो, वो एक कहानी हे, तेमे सिचुएशन के हिसाब से कॉमेडी आथे। सतीश जैन की कोई फिल्म हे, वो में एक कहानी और बीच में कॉमेडी आथे। एक स्लैपस्टिक कॉमेडी होथे जो जानबूझ के कॉमेडी रचे जाथे। तो जो कॉमेडी रचे गए वो एक्चुअल ये फिल्म हे। ओमे ये छूट रहिथे कि कोई भी कहीं भी कुछ भी आ जाथे, बस ओमे ज़्यादा दिमाग नहीं लड़ाना रहय। ये समझना कि हंसे वाला मामला हे। तो अमलेश नागेश वही एक फिल्म बनाए हे। तो अब सिलसिला यही से हे कि दो गाना ओकर जबरदस्त हिट हो गए रहिसे। हालांकि गाना बूस्ट करे रहिसे ओमन हा। हम ये नहीं बोलन कि 17 मिलियन या 16 मिलियन जो भी गाना चले हे, वो अकेला अपना दम पे चल दे हे। बिल्कुल। वो गाना पैसा दे के बूस्ट करे गए रहिसे, तो गाना वैसा ही से। एला अगर गौर करूँ तो गाना के बढ़ोतरी, जब कोई गाना बहुत ज़्यादा हिट होथे, पिक्चर आथे ना, तो हर दिन वो गाना में एक रीच मिलथे। सतीश जैन की पिक्चर MCB 2 आहे, अगर गाना मतलब देखो आप, जैसे कि वो आमा खा आमा टोर के लाहूं तोर बर, वो जो गाना हे, ओमन तो वो समय सामने गाना लाए नहीं रहिसे। जब वो गाना अभी पिक्चर जब आ गए, जब वो गाना रिलीज हुई, तो हर दिन 4 लाख दन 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 चढ़त हे। तो ये मोला अमलेश इंटरव्यू ले रहे, मोला बोले रहिसे अमलेश नागेश हा, मैं सोचे रहे हूँ कि पिक्चर बुढ़ा जाऊँ तब तक तो बनाई के रहूँ। एक अलग ओरिजिनलिटी की पहचान होथे। तो ये दो गाना अगर लुका लूँ, ये गाना चलिसे तो वो हिसाब से पब्लिक भी आए देखे बर भाई, हर जगह देखे जाथे। हालांकि उतना अनुपात में आथे कि नहीं आए, वो तो समय बताही। अभी तो दुए दिन होए हे। बिल्कुल सही बात। है ना, पहला दिन के आसपास जो एकदम फैक्ट फिगर हे, वो 70 से 80 लाख के हे, मतलब कोई 1.25 करोड़ ही बता रहे, हवाई में 1.25 करोड़, लेकिन जहाँ मैं अपन पड़ताल करे हूँ, तो ये बात सामने आई, 70 से 80 लाख रुपए जो है एक दिन के, कल के पहला दिन के ओवरऑल ओकर कलेक्शन रहिसे। तो हिसाब से 2-3 दिन में वो पिक्चर के लागत ऐसे निकल जाही, पिक्चर तो हिट हो जाही। जोन पिक्चर के लागत निकल के पिक्चर, मतलब बॉक्स ऑफिस मायने रखथे, पिक्चर में अच्छा बुरा वो तो बाद के बात हे। बाद के बात हे। वो अलग तय मानदंड कहे जाथे, बाकी बॉक्स ऑफिस में कलेक्शन मायने रखथे। तो पिक्चर में कलेक्शन तो आना हे, तो पिक्चर हिट हो गए। तो ठीक हे, हंसा हंसा वाला फिल्म हे और अच्छा अच्छा कलाकार मन ला रखे घलोक हे, पप्पू चंद्राकर रखे हे, हाँ। नीरज उइके हे, हेमलाल कौशल भी हे। हेमलाल कौशल तो बहुत बड़े नाम हे कॉमेडी के। मैं कल से एक वीडियो देखत हों भैया, मतलब मैं अभी जितना भी रिव्यू आत ना, एकर छोटे छोटे शॉर्ट जो वीडियो रिलीज होवत हे, वायरल होत हे, ये देखे हों मैं, लोगन मन के ये कहना हे कि भैरा कका ल हम ज़्यादा देखना चाहत रहे, तो ये पिक्चर में बहुत कम आए हे। हाँ, दरअसल लोगन मन के ये स्क्रीनिंग भी होत हे। नहीं, नहीं, बिल्कुल सही हे। हाँ। 100 टका के बात ये कि भैरा काका में हे, बहुत कम रिएक्शन देथे, बहुत कम दिखे हे। हाँ। मतलब ओकर एंगेजमेंट ज्यादा चाहत रहिस लोगन। हाँ, बिल्कुल। हालांकि वो हर जगह दिखाई दे, ये नहीं कि एकदम से गायब हो गए। हाँ। लेकिन जो एक्टिविटीज हे ना, जो बाकी कलाकार ओकर मन के ज्यादा दिखत हे, तो एकर कम हे। तो जो एकर एक जन जो दीवाना हे, कहना चाहिए, जो अमलेश नागेश के दीवाना हे या एकदम जबरा फैन हे, ओमन ला दुख होही कि अरे एकर कम देखेन, ये वाला मामला जो जबरा फैन हे, जैसे अमलेश नागेश के, ओकर हर एक छोटी चीज ला वो देखना चाहथे, पसंद करना चाहथे, ओकर मन ले थोड़ा सी निराशा हे। और भैया, हम ट्रेलर भी देखे रहे, ट्रेलर में उतना ज्यादा कुछ खास हाँ, ट्रेलर देखो का हे ना, ट्रेलर में पंच का रहिसे कि जो लुका लेबे, जो गाना रहिसे, हीरोइन रहिसे, वो काकर संग आज समझ नहीं आत रहिसे। हाँ। तो ये में पिक्चर में खुलासा होए कि भैया फूफू हरे, ते टुरा हे, ते हा एक्चुअल में ओमन अनिल ओकर नाम का हीरो हरे वो। तो गाना से ये पता चलता, अरे यार, यही हरे का, इसे टाइप के। तो कुछ व्यक्ति ला एमे भी झटका लगे हे, वो मन कहना, अरे हम तो कुछ और सोचे रहेन, हम तो अमलेश नागेश ला सोचे रहेन, इसे टाइप के बोलत रहिसे, ऐसा चीज ला। तो झटका हे पिक्चर में, अउ आप मन भी जाओ तो कॉमेडी के झटका भी देखे बर मिलही, है ना भैया? ऐसे कॉमेडी में कहीं कहीं आप ला देखो, पिक्चर जो है ना लंबा हो गए हे, 15-20 मिनट, अरे आधा घंटा भी काट सकत रहिसे, मतलब 2 घंटा पिक्चर निपटा सकत रहिसे। कॉमेडी सीन क्रिएट कर करके, कर करके, वो जंगल वाला सीन ला इतना बार दिखा दे, वो फिर रेंगा तो ढुन ढुन ढुन, फिर रेंगा ढुन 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 ढुन, या का रे भैया, अरे वो शॉर्ट नहीं करतिस का, ओला लंबा खींच दे रही होती। अब देखो, मैं बताऊँ ना, ये इस तरह की कॉमेडी फिल्म में ना कई ठन ना सिचुएशन हटाए ल पड़थे। अब जैसे वो डोकरा ल गोली मार दिस पिक्चर में, अब डोकरा जो है नक्शा वाला रहिसे, हाँ। तो ओकर मारे के बाद ना सिचुएशन ऐसे आना रहिसे कि अब तो मर गे रे भैया, नक्शा बतैया, हंडा के बतैया तो मर गे, अब कैसे करा? तो ओला थोड़ा सा एकदम सस्पेंस टाइप कर दिस, एमन कुछ हुज्जत, मतलब, सॉरी, हुज्जत कर दो। हाँ। मतलब, एमन ला कोशिश कर दिस एमन, हाँ, मशक्कत कर दिस, तो वो तो अगले सीन में ओमन ला नया चीज मिल जाथे, वो ढूंढे ल चल देथे। तो ओकर मरे के, भाई, मारे एकरे सेती हे डोकरा ला, मैं बंधन करे हूँ, पता चले एकर सेती मारिस, मतलब, मैं सोचे हूँ कि ये मरही, त ये लोग एक मैसेज जाए कि अब ये मर गया, अब कैसे हम ढूंढे। तो लेकिन ओकर मरे से इसमें बहुत ज्यादा कुछ खास चेंजेस नहीं आइस हे, ओकर मरे से कुछ खास फायदा मोला नजर नहीं आइस हे। तो ये वाला मामला है। ये ऐसा कुछ कहानी है जो भैया देख के आ चुके हैं। अब जाना है, महू ला है पिक्चर है, देखना है कि पिक्चर के कहानी आखिर अउ का कुछ नवा देखे बर माहौल मिली। तो भैया, कमी के बात आप मन बताओ, और अमलेश नागेश के किरदार के बारे में हमन गोठ बात करेन। सरई पिक्चर भी आ रहिस, इसने कुछ रहिस हवे, ओखर से का कुछ कतना मेल हाँ, नहीं, देखो, सरई भी, सरई एक ऐसी पिक्चर है, बिना पब्लिसिटी वाला पिक्चर है। जब पिक्चर रिलीज होइस ना, वो अपने अपन चैनल में करिस हे, वो अतना तामझाम तो करे नहीं रहिस हे, ना ओकर पास अतना पोस्टर शहर में चिपके रहिस हे। चुप्पे चाप रिलीज कर दिस, वो कुछ झन ला बता दिस, वो हिसाब से वो अच्छा। अब आज ए ददा रे आत हे ओकर पिक्चर, हाँ, बिल्कुल। है ना? तो ओकर खैर ठीक रहिस हे फिल्म, ओकरो एक जॉनर है, ओकर एक प्रशंसक वर्ग है। जैसे अमलेश नागेश के, एला कोई दूसरा आदमी जाके देखे ना पिक्चर ला, क्या बकवास बना दिए यार, क्या यार, क्या हो रहा है, इसे एक बोल दिही भैया। वो अब ये आदमी देखो, भैरा काका ये जो किरदार है, ओकर से आदमी एकदम कनेक्ट है ना, बहुत ज्यादा। ओकर एक एक चीज ला सुन सुन के हंसत है। मैं ऑब्जर्व करों ना, मल्टीप्लेक्स में बैठ के मैं देखत हूँ, देखत हूँ कैसे मन काला का चीज में हंसत है, ओकर हर बात में हंसत है। ये पिक्चर ला कहीं लेगबे ना तो नहीं चले। काबर भाई, जो ओकर चेहरा है वो सार्वभौमिक तो नहीं है ना। हाँ। और ना ही वो हिसाब से ऐसे कोई कंटेंट नहीं कि बाहर के आदमी मन भी हंसे। हाँ। ये कर अब, और अभी सबसे बड़ा मैं जहाँ तक मैं सुन पाया हूँ भाई कि अमलेश नागेश हा, मैं पिक्चर में सुने कि शेयर ले है, मतलब सुनाई में आए, हाँ, शेयर मतलब भाई ओकर मेहनताना। हम भी एक बार इंटरव्यू में बातचीत करेन तो कुछ शेयरिंग के बात शेयरिंग के बात है ना, देखो, का है भाई, निर्देशक के एक वीडियो है, इंटरव्यू है, अमलेश नागेश सन हमन गोठ बात करेन, ताबिर भैया और हमन दोनों जन जुड़े रहेन, बड़ा सुघर गोठ बात हो रहिस, जेमा अमलेश ये बता रहिस हे कि मैं शेयरिंग लूँ तो। हाँ भाई, ओकर एक्टिंग के पैसा वो लिही, हाँ। निर्देशिक के पैसा, निर्देशन के तौर पैसा लिही, ओकर बाद जो लाभ के हिस्सा है वो भी लिही ओमे के। एकर से ये होथे जो जतना अपन यहाँ सलमान खान हो गए, अक्षय कुमार हो गए, अजय देवगन हो गए, ये जो सुपरस्टार है, एमन काय करथे, एमन हा? एमन अपने खुद के प्रोडक्शन पिक्चर बनाथे और शेयर लेथे। शेयर लेथे। एक बहुत बड़े एक हिसाब से शुरुआत है कि अमलेश नागेश जो है, शेयर लेवत हे, सुनाई में आए कहीं से मोला। ये भाई, आप ये पिक्चर देखे ल जाहू तो ज्यादा दिमाग लेके नहीं जाना है, आप हंसे मूड से जाओ। बिल्कुल। आप लॉजिक मत तलाशू कि ये ऐसे कार हो गई, वो ऐसे कार हो गई, हंडा ऐसे कार हो गई। ज्यादा सोचना नहीं है यार, हाँ, बस थोड़ा आप लोग मजा लेना है और मजा पाके आ जाना है। तो बड़ा सुघर बात बताइस ताबिर भैया हा। और बिल्कुल आप मन अमलेश नागेश के फैन हो तो बिल्कुल जाओ, बिल्कुल देखो, बड़ा निराश नहीं हो, बिल्कुल निराश नहीं हो। और फूफू के भी एक नया किरदार हमन ला देखे हाँ, मिलू। बारे में यार गोठियाना बहुत जरूरी है। हाँ, हाँ, ओकर देखो भाई, अनिल सिन्हा जो है लंबा समय कई फिल्म में आए, हमन देखबेच करे हन। ये पिक्चर में वो जो किरदार करे है और जो एक्शन करे है, भाई फूफू ला आप देखे हो जब वो गाड़ी में ऐसे करके चलथे और वो जो माला ऐसे पहने रहता और माला ट्रेलर में एक रहू, ऐसे हाथ पूरा, क्या एक्शन है, कम से कम 30 टेक करे होला। काबर? ओला दूर से भी लेना है, हाँ। ओला पास से भी लेना है, और फिर वही सीन दिखाना है, तो 25 टेक करे, बहुत मेहनत करे होंगे वो। और वो जो साड़ी थोड़ा वजनी भी रहता है, हाँ, है ना, फिर ऐसे लोग बांध ऐसे करके, हाँ, ओमे है, ओमे तो वो वाकई में, और अच्छा भी लगे, ओकर बहुत तारीफ होवत अनिल सिन्हा के। भाई, हमन हमेशा ही भूल जाथन जब भी, हाँ, ठीक है भाई, अमलेश नागेश है, ओमे फूफू भी तो है, एक बड़े भैरा काका और फूफू के मेलजोल भी तो है, है ना? तो और बाकी भी, और भी कलाकार, जैसे मैं अपना नाम बता रहा, हालांकि एक इंटरव्यू में बोले थे वो अमृता के, मोला तो एक्टिंग आतेच नहीं रहिस हे, अमलेश भैया मोला बताइस त मैं करे हूँ। रहेगा। स्वीकार कर डरे। अब ये अपन हिसाब से चयन करे, कौन कौन ला किसी किसी करना है। अब कुछ कॉमेडी मन के का है, मैं नाम भुला जाता हूँ, कुछ कुछ नाम ऐसे है तो ध्यान नहीं आते, दो चार नाम मैं आप ला बता दें वैसे वैसे। तो संगवारी हो, सुघर गोठ बात करेन हमन हंडा पिक्चर ला लेके। अउ आप मन अगर पिक्चर देख डरे हो तो बिल्कुल कमेंट करके बताओ, आप मन ला का कुछ अच्छा लगिस, का कुछ कमी लगिस हे, अमलेश नागेश के कॉमेडी कतना आप मन ला हंसाइस हे। तो अभी बर अतनेच भैया, अउ कुछ? नहीं, नहीं, बिल्कुल बस। जय जोहार। जय छत्तीसगढ़।